कोके जातिवाद न नेता चुना, चाचा भैया बतिया सुना। कोके जातिवाद न नेता चुना, चाचा भैया बतिया सुना। के कबल जइबा बम्बे दिल्ली बिकार में, बेग उठा के कबल जइबा बम्बे दिल्ली बिकार में। कर आंदोलन मांग कर खाना के यूपी सरकार में। कर आंदोलन मांग कर खाना के यूपी सरकार में। ए भैया लोगन बात समझ जाए, चाहे कहूँ के वोट दिले होके चाहे कौनो की सरकार होके, एक बार भाजपा दे देनी तो हम भाजपा की ओर से बानी तो ना बोलब, हम इनके दे देनी तो हम इनकी ओर से बानी तो ना बोलब। ये गने कैला से भविष्य दर पीढ़ी दर खराब होता। वे बा बम्बई दिल्ली कुछ होला ना ओइजा, लेकिन ओइजा बस हुए कारखाना बा, ओकरी वजह से वो सब ओइजा के दीवाना बा। अरे वो चीज़ तो यहू जा हो सकेला ना, लोग आंदोलन करी, जगह बा, ऐसा थोड़े बात बा कि जगह ही ना बा कारखाना खोला कथी। बस यहाँ का बा जातिवाद बा, आ एगो चीज का बा तनी मुसलमान हिंदू तनी ढेर रेस बा, तो ऐसे काम ना चली, भविष्य खराब होता। नौकरी के पीछे कबले भगवा, नौकरी इंग सरकार कबले इंग करत रही, आंदोलन होई तो सब कुछ का व्यवस्था होई महाराज। काहे पीछे हटता, युवा के पीछे ना हटे के चाहिए, सबके मिल के आंदोलन करे के चाहिए, तो होके के चाह।